साहबन में कोही के पिया नहायले घरबा मोरा मनबा हरसिला हे सखी साहबन में कोही के पिया नहायले घरबा मोरा मनबा हरसिला ये सखी मनबा हरसिला तो कैसे जाई अकेले देबा घरबा पिया बहारबा रहेला तो कैसे जाई अकेले देबा घरबा पिया बहारबा रहेला ये सखी कैसे बताई सब के पिया जाता रे संग में देव घर हमार पिया फसल बारे लॉकडाउन में कैसे आइए बाबा हर साल कही के पियाबा आबेला न घरबा बाबा धाम जाए खातिर तरसेला मानबा ए बाबा बताई न कैसे आइए त घरे के नहीं के हर साल कही के पियाबा आबेला न घरबा बाबा धाम जाए खातिर तरसेला मानबा चढ़ते सवनवा पिया गइले बहारबा मोरा मनबा हरसिला चढ़ते सवनवा पिया गइले बहारबा मोरा मनबा हरसिला ए सखी मनबा हरसिला तो कैसे जाई अकेले देबा घरबा पिया बहारबा रहेला तो कैसे जाई अकेले देबा घरबा पिया बहारबा रहेला कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली के करा से कही के हम कहाँ बड़ मंगाई पिया बात गइले बहारा कैसे हम बताई का कहिए सखी घर में पैसा नहीं खे ये करा से कही के हम क्या बड़ मंगाई पिया बात गइले बहारा कैसे हम बताई राइटर पर भूरा जहाँ अमरिस आबेले ना घरबा पिया बहारबा रहेला राइटर पर भूरा जहाँ अमरिस आबेले ना घरबा पिया बहारबा रहेला ए सखी मनबा हरसिला सतेंद्र कहिया बे नजरबा पिया बहारबा रहेला तो कैसे जाई अकेले देबा घरबा पिया बहारबा रहेला साहबन में कही के पिया नहायले घरबा मोरा मनबा हरसिला ये सखी मनबा हरसिला तो कैसे जाई अकेले देबा घरबा पिया बहारबा रहेला तो कैसे जाई अकेले देबा घरबा पिया बहारबा रहेला रिकॉर्डिंग स्टूडियो जीके फिल्म्स प्रोडक्शन बैरगनिया।